हरि ओम। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। तो आओ, सारे भगवान दियां गोपियां, भगवान दियां सारियां सालियां अज्ज आई दियां न। तो आओ, उसी भाव दे विच भजन गांदे होए। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ताली दी सेवा करनी और अपने स्थान उप्पर सारे खड़े होए बड़े प्रेम दे नाल नृत्य करो। अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होई जाओ। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां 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 ने। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ओ शामां होली खेलन आइयां तेरियां। श्री राधे, हरि बोल, जय हो। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। जय हो। शामां वेखे तेरे प्यो। शामां देखे तेरे प्यो। शामां वेखे तेरे प्यो। शामां देखे तेरा प्यो। सब दे इक न तेरे दो। सब दा इक न तेरे दो। सब दे इक न तेरे दो। सब दा इक न तेरे दो। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। ए साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। अद्धियां गोरियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। ए शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, श्री राधे। कि शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। शामां देखी तेरी बुआ। जिदा करना कोई दुआ। जिदा करना कोई दुआ। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। कि तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। कि शामां, कि शामां, कि शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। कि शामां होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ओ शामां होली खेलन आइयां तेरियां। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर जय हो श्री राधे। कृष्ण लाल की जय। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। ताली दी सेवा बड़े भाव दे नाल करनी और नृत्य झूमदे होए बड़े भाव नाल, क्योंकि अज्ज दा दिन ऐ, कल दा दिन नेईं मिलना। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जी जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी हां पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरियां गल्लां जानदी। जट्टी हां पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जां ते तुसीं थक्की गे ओ, जां ते तुसीं थक्की गेदे ओ, ते जां तुहानू शर्म आवा दी ऐ। मैं तां गाना जे अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होणगे। ओ इक मिनट खड़े जा रहे सारे, पता ते लग्गे कि तुहानू बड़ा आनंद आवा दा, तुहानू चाऽ ऐ, तुहानू चाऽ ऐ। क्योंकि घर सगन होवे, राती बरात, राती डीजे लग्गने होन ना, ते जिन्ने मर्जी थक्के दे होवो, मूंहां च दंद भी नहीं होन ते तां भी सारे नचदे ऐ। लेकिन ईश्वर दे कम्म दे विच उइयो नच्ची सकदा जेह्दी बांह मुरली आह्ला फड़े। जय हो। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। जय हो। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। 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 जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह रिहा ਏ, उत्थे तेरा की वे। ओ जित्थे जाके बह गया ਏ, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह रिहा ਏ, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। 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 धन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। धन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। धन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। धन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे घर मक्खन चुरा के विखा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जी श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जी श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां। हरि बोल, श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। चोरी चोरी श्यामा तुस कुंज गली जांदे ओ। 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 कुंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे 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 ओ। पर मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। हरि बोल श्री राधे। श्री राधे। हरि बोल। चोरी चोरी श्यामा तुस यमुना ते जांदे ओ। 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 यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ जी रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे घर भंगड़ा पा के विखा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी हां पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जट्टी हां पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। तेरियां गल्लां जानदी, मैं तेरियां गल्लां जानदी। तेरियां गल्लां जानदी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी हां पंजाब दी। जय जय श्री राधे श्याम। हरि ओम। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो आज ये लास्ट दिन है, आगे भगवान की कृपा होगी तो मिलेगा ऐसा मौका। 7 दिन कथा का जो हमको मौका मिला भगवान की कृपा से, ये श्यामलाल अंकल की तपस्या और उनकी गुरु भक्ति के प्रताप से, क्योंकि वो कहते थे कि मेरे को बोलते थे, "बाई जी, साढ़े महाराज को कौन पहचानता, ये रब है।" बड़ा विश्वास था उनका। और उन्होंने जो सुखना की कथा की, काफी साल पहले की थी बेचारे, 5, 6, 7 साल पहले। अब चौबरी है उनकी, लेकिन जाने से 2-3 साल पहले उन्होंने कहा था कि मैं कथा कराऊंगा तो ऐसी कराऊंगा, लोग देखेंगे। सचमुच मैंने जब से बाबे में आके, काफी समय से आ रहे मैं आप लोगों के बीच में, लेकिन इतनी रौनक आज तक मैंने नहीं देखी। जितने इस टाइम। ये उनका किया वचन था कि ऐसी कथा कराऊंगा कि लोग देखेंगे। सज्जनों, कहते कि ऐसे कर्म करो संसार में आकर के लोग हमको जाके भी याद करें। आज सातवां दिन, हर रोज महाराज जी अंकल का नाम लेते हैं कि श्यामलाल की गुरु भक्ति, गुरु पे बड़ा विश्वास था। तो बड़ा अच्छा लगा। ये 7 दिन पता भी नहीं लगा, आप लोगों का भी प्यार बहुत मिला और आप लोगों ने तन मन धन से ये कार्य किया, सब लोगों ने सहयोग किया और अंकल के परिवार वालों ने भी तन मन धन से ये कार्य किया। जो अंकल ने वचन किए थे वो निभाया सब परिवार वालों ने। तो मैं भगवान से प्रार्थना करती हूँ कि उनको सदगति मिले। उनको तो मिलेगी, क्योंकि इतने बड़े समर्थ गुरु के शिष्य, जिनकी हर करनी गुरु महाराज ने की। महाराज के इतने सारे शिष्य हैं, शायद ऐसी महाराज ने किसी की करनी नहीं की जैसी अंकल की की। लॉकडाउन में, बड़े लॉकडाउन में महाराज जी कैसे कैसे आए और अंकल की करनी की लास्ट टाइम। वो बड़े भाग्यशाली थे। कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चले, हम हंसे जग रोए। लोग जाके हमको याद करे, सज्जनों, ऐसे कर्म करो जैसे अंकल ने किए थे। तो अब हम जा रहे थे गाड़ी में, तो जो छोटू भाई हमको ले रहा था गाड़ी में, कहते, देवी जी, सत्संग तो होने चाहिए, दूसरे तीसरे महीने सत्संग गांव में होने चाहिए महाराज के, लेकिन कथा तो मैं तो कहता हूँ कि साल में दो बार होने चाहिए। मैंने कहा, वो तो सही बात है, कथा गांव में होए तो सज्जनों, गांव के जो कला, कलेश, दुख, रोग सब निकल जाते हैं, क्योंकि कथा, भागवत कथा मुक्ति देने वाली, जिंदे जी को भी, मरे हुए को भी। जिंदे आदमी को भी मुक्ति देगी और मरे हुए आदमी को भी मुक्ति देगी, क्योंकि ये धुंधुकारी प्रेत ने कथा सुनी थी, उनको लेने के लिए भी सातों दिन भगवान के विमान आए और भी भगवान के घर गए। और जिंदे आदमी कथा सुनेंगे ना, उनको यमदूतों के मुंह नहीं देखना पड़ेंगे। इस कथा में आपका तन लगा, आप कथा सुन रहे 4-4 घंटे मन लगा करके, बैठे भी नहीं जा रहा, फिर भी आप बैठे हैं। और थोड़ा थोड़ा यथाशक्ति आपने धन भी जरूर लगाया होगा, और थोड़ा थोड़ा आपने अन्न भी लगाया होगा, अन्न भी महादान है। तो इस कथा में थोड़ा थोड़ा लाभ सबने लिया, सबने लिया लाभ। कहते, जेहि खोजत ब्रह्म थके ऋषि मुनि अर देव, कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। हम यज्ञ नहीं कर सकते बड़े बड़े, तीर्थ नहीं कर सकते ज्यादा, और तपस्या नहीं कर सकते। चलो, ये कथा कोई गांव में कराए तो इसमें शामिल होए, इस कथा में हम अपना भाग लगाए, थोड़ा थोड़ा तन से सेवा करे। सुबह मैंने देखे कि माता पोछा मार रही थी, सफाई कर रही थी। अब देखती हूँ मैं, माताएं बर्तन भी धो रही है। सज्जनों, ये तरने के एक साधन है। तो तन मन धन से आप लोगों ने कथा में सहयोग किया 7 दिन में। भगवान से प्रार्थना करती हूँ कि आपकी मनोकामना पूर्ण हुई, और कईयों की होती है इस कथा में मनोकामना पूर्ण। तो हर महीने की 3 तारीख को महाराज जी का आश्रम में सत्संग होता है, दूर नहीं है, जरूर आना चाहिए सज्जनों। संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे कोटि कोटि यज्ञ समान। हम पूरे महीने में 30 दिन घर गृहस्थी के लिए लगाते हैं, एक दिन अपने लिए लगाओ। ये मत सोचना कि हम आश्रम जा रहे थे, ये महाराज जी के लिए किसी के एहसान है ना, अपने लिए, क्योंकि सत्संग की घड़ियां हमारे साथ जाएगी। इस सत्संग का जो धन है, कबीरा सब जग निर्धना, धनवंता नहीं कोई, धनवंता सो जानिए जाको राम नाम धन होए। जिनके पास राम नाम का धन है, जिन्होंने मन गुरु चरणों में लगा दिया, जिन्होंने ईश्वर भक्ति में मन लगा दिया, सज्जनों, वो धनवान है। बड़े बड़े धनवान हैं लोग, सत्संग में आने के लिए फुर्सत नहीं है, दान करते नहीं है, वो गरीब है। क्योंकि वो यहाँ खा रहे पुरानी पिछली कमाई, लेकिन आगे के लिए वो कुछ नहीं कर रहे हैं। इसलिए आप धनवान है जो आप 7 दिन तक लगातार आपने राम नाम का धन इकट्ठा किया। कहते, धन इकट्ठा करने से पहले पुण्य इकट्ठा करो। ये राम नाम का धन है, ये हमारे साथ जाने वाला, इसको कोई नहीं लेगा। इसलिए भगवान से आज प्रार्थना करनी व्यास गद्दी से कि अच्छा, ये बताओ, ये कथा हर साल होना चाहिए? तो कराओ ना फिर, कराना चाहिए। आप लोग इतने सारे हैं, थोड़े हाथ उठाए, सबने नहीं उठाए, इसका मतलब कोई कहते नहीं होने चाहिए। अच्छा, सब ने। तो ऐसा करने चाहिए, हर साल ये कथा में सहयोग करने चाहिए। काफी लोग आपस में, आप कितने सारे लोग हैं, सब लोग आपस में सलाह करें कि कथा में, यदि कथा में आपका 5-5 हजार रुपया लग गया तो माड़ा थोड़ी है। कोई बीमार हो जाता है एक घड़ी के लिए तो 10-10 हजार एक मिनट में लग जाते, पता थोड़ी होता। लक्ष्मी किसी के पास टिकती नहीं है, माया टिकती नहीं है। भगवान कहते हैं, यदि लक्ष्मी को, माया को ऐसे सत कार्यों में नहीं लगाएंगे तो गलत जगह लगाऊंगा। या कोई घर में बीमार हो जाएंगे, ऐसे कि डॉक्टरों के घर भरना पड़ेंगे, लाखों लाखों रुपये खर्च होंगे, देना पड़ता है। सोना गिरवी रखना पड़ेगा, जमीन गिरवी रखना पड़ेगा, लेकिन उस टाइम सोचते कि हमारा आदमी ठीक हो जाए। या घर में चोरी होएगी, क्योंकि लक्ष्मी माया किसी के पास टिकती नहीं है। इसलिए तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लाग। वो लोग समझदार है, वो लोग बुद्धिजीव है, जो हरि भजन में लग जाते, अपना तन, मन, धन हरि भजन में, भगवान के नाम में लगाए। तो 5-5, 10-10 हजार यदि आपका अच्छी जगह लगेगा, 7 दिन तक आप राम नाम के नाम में मस्त है और अपना तन भी पवित्र कर रहे, मन भी पवित्र कर रहे, धन भी पवित्र कर रहे, सब कुछ पवित्र कर रहे, तो माड़ा 10 हजार क्या होता है? इसलिए सब लोगों ने कोशिश करनी है कि सब लोग आपस में सलाह करके साल की एक कथा होनी चाहिए। कितनी साल बाद हुई है कथा यहाँ पे? 6-7 साल हुई शायद, है ना? लॉकडाउन से पहले की हुई कथा। 6 से 7 साल, बाबा रे, 7 साल बाद कथा हुई। सबके चेहरे मुरझाए थे, आज सब खुश हैं। सज्जनों, आयु बढ़ती है, शरीर तंदुरुस्त होता है, होता कि नहीं? पहले दिन गोडे दर्द, बैठ नहीं सकते थे, मन भी सुस्त होता था, शरीर जकड़ाव जैसा महसूस होता था। आज आप कितने नाच रहे, कितने खुश हैं। तो एक खुराक है, भगवान का नाम आत्मा की खुराक है। आत्मा प्रसन्न तो परमात्मा प्रसन्न, मन भी खुश रहता है। तो मैं यही कहना चाहती कि व्यास गद्दी गुरु महाराज से यही प्रार्थना करनी कि महाराज, हर साल ये कथा होना चाहिए, क्योंकि पता नहीं समय का जीवन कितना है। इसलिए भगवान से प्रार्थना करनी, हे गोविंद, बस माता कुंती यही मांगती थी हर बार, कृष्ण बस सत्संग मिले। भगवान कृष्ण कहते थे, बुआ सुख मांग ले। माता कुंती कहती है, सुख के माथे छील पड़े, जो हरि हृदय से जाए, बलिहारी वा दुख की, जो पल पल नाम जपाए। गोविंद, मुझे वो दुख अच्छे लगते हैं, मैं उस दुख की बलिहारी करती हूँ जिस दुख में गोविंद, जब जब पांडवों के ऊपर दुख आया, कष्ट आया, तब तब गोविंद आपने बचाया और आपने हमारी रक्षा की और हम आपके दर्शन करते रहे। आज आप जा रहे वापस, तो ऐसा लग रहा है जैसे हमारे प्राण जा रहे हैं। आपको भी आज लग रहा हो कि आहा, कितना आनंद था इन 7 दिनों में। आज ये लीला बंद हो जाएगी, तो ऐसा लग रहा कुछ खोया खोया लग रहा। तो सुख नहीं मांगना भगवान से, भगवान का सत्संग मांगना भगवान से, संतों का संग मांगना। हाँ, तो हर महीने की 3 तारीख को आश्रम में सत्संग होता है महाराज जी का, आना चाहिए सत्संग में। सत्संग में आने से हमारे पैर पवित्र होते हैं। सत्संग कथा सुनने से हमारे कान पवित्र होते हैं, संत दर्शन करके हमारे आंखें पवित्र होती है, गुरु गुण गा करके हमारी जीभियां पवित्र होती है। मतलब हर इंद्री हमारी सत्संग में आने से पवित्र होती है, तो सत्संग में आना चाहिए। तो अक्टूबर की 15 तारीख से महाराज जी का आश्रम अखनूर गुड़ा पतन है, किसी ने दान दी है। आज तक म्हारे ने वहाँ किए नहीं। अब पिछली बार म्हारे ने भागवत कथा की 7 दिन की, अभी म्हारे ने वहाँ पे रुद्र यज्ञ करना है 15 अक्टूबर से 23 अक्टूबर तक। तो जरूर आना सब लोग, इतने दूर नहीं है, हीरानगर के आएंगे, पंजाब के आएंगे, तो आप भी आना, जरूर आना। वहां पे देखना कितने महापुरुष, बहुत बड़ा यज्ञ करना महाराज ने। तो जरूर आना, संतों के दर्शन करना, यज्ञ का लाभ लेना और अपनी घड़ियां भगवान के नाम में लगाना। आओ, माता जी कहती है एक भजन गा लो मेरा। चलो, मैं माता जी का भजन पहले गा लूं, उसके बाद गुरु महाराज जी भी आने वाले। बोलो सच्चिदानंद भगवान जय। उमापति महादेव की। उच्चियां लंबियां टालियां वे श्यामा। इधर साकेतगढ़ में एक माता थी, महाराज शिष्या। बहुत सारे अनुभव है जो मैं आपको टाइम थोड़ा बता नहीं सकती। एक पंजाबी, एक बहन हमारी, उनने सत्संग के बीच प्रार्थना की कि मेरा घर बने तो मैं महाराज का सत्संग कराऊं। सज्जनों, कहती, मेरा पति ड्राइविंग करता था, लोगों गाड़ी चलाता था, पैसा कहाँ सुनो, कितनी तनख्वाह मिलनी। लेकिन महाराज जी रात सुपने आए कि चिंता नहीं करना, तेरा घर बन जाएगा। आने वाले साल तक जब महाराज की दोबारा कथा होनी थी उस गांव में, तो वो बहन आई तो महाराज जी के चरण डलाए उसने। तो हमको क्या पता था उसने क्या सुखना की, क्या प्रार्थना की। जब उनके घर चरण डालने के लिए गए तो जितने लोग आप बैठे इतने लोग थे महाराज साथ चरण डालने। उसने पकौड़े इतनी ढेर बनाई, पकौड़े चाय की व्यवस्था की शाम को। फिर वो बहन महाराज जी के पास बैठी, उसने सुनाया। क्या सुनाया? कहती कि महाराज जी, चेहरा उसका इतना खिला हो कि जैसे माता लोई का चेहरा खिला होता। वो कहती कि महाराज जी, मैंने सत्संग के बीच प्रार्थना की थी, क्योंकि मैंने सोचा हम गरीब है लोग, अपने घरों में महाराज जी के चरण डलाते, कोई खूब सेवा करते, धन की करते, संतों को वस्त्र देते, कुछ कुछ देते, और यज्ञ में कोई 2000, 10,000 देते, तो मेरे पास कुछ भी नहीं था। तो मैंने प्रार्थना की महाराज जी कि मेरा भी घर बने तो मैं भी अपने घर चरण डलाऊं। कहते रात को महाराज सुपने आए तो पता ही नहीं लगा कहाँ कहाँ से सामग्री सामान आया, कहीं से ईंटें, कहीं से पत्थर, कहीं से रेता, कहीं से बजरी, तो घर भी बन गया। आने वाले साल तक उसने घर बनाया तो महाराज जी के चरण डाले। सज्जनों, सत्संग में आकर के हर एक की मनोकामना पूर्ण होती है, कमी हम में, उनकी कृपा में कमी नहीं है। उच्चियां लंबियां टालियां वे श्यामा, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। हाँ, ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। एक भजन गाऊंगी, लास्ट भजन, उसके बाद मेरी छुट्टी। तो गुरु महाराज बैठे ब्यास गद्दी पे, सब लोग मेरा साथ देना। सज्जनों, लास्ट दिन आज, इतना नाचना, इतना नाचना, कल हम थक के हमको पता ही नहीं लगे कि दिन कब गया तो रात कब बीती, नहीं तो कल आपको मंदा लगेगा। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। हरि बोल। नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे द्वार, गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। सज्जनो नच लो आज, आज नच लो, कल कोई नहीं बोलेगा। हरि बोल। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे, जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जय हो श्री राधे। हरि बोल। हरि बोल श्री राधे। शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी। भाई सचमुच है, मीरा को किसी ने बोला कि क्यों नाचती है सत्संग में? मीरा ने दूसरे दिन पैरों में घुंघरू डाले, हाथों में खड़ताल ली। जब भगवान से प्रेम हो जाता ना, तो शर्म शुरम कुछ नहीं, शरीर भी हल्का हो जाता। उस टाइम सत्संग में, एक माता सत्संग में खूब नाचती थी। घर में उनके पोतरे कहते, "सत्संग में तू ऐसे नाचती है उछल उछल के।" कहती, "क्या, सत्संग में मेरी बीमारी चली जाती है।" जब श्याम नाल यारी हो जांदी, जब श्याम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। श्री राधे। हरि बोल, जय हो। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां, अपने गुरां लई हार बनानियां। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। श्री राधे, जय हो। हरि बोल। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। आए, सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम। ओम नारायण। श्री राधे। श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्री संत भगवान की जय। मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि हरि। आरती के बाद मत्था टेकना सारे। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे, जय हो। नी सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। ए नी सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। हे कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, धीए जान न देवां हारां वाले दे नाल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे, जय हो। नी सुन मेरी ए माए, बाबल तेरा अनजान। माए बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी ए धीए, बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी ए धीए, बाबल तेरा अनजान। ए जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। श्री राधे, हरि बोल। जय हो श्री राधे। जय हो। नी सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। नी सुन मेरी ए माए, यमुना दे कंढे गौआं चारे। ओइयो नब्ज पछाने राधा वाला मेरा श्याम, ओइयो नब्ज पछाने हारां वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे, जय हो। नी सुन मेरी ए माए, मंदड़े बोल ना बोल। नी सुन मेरी ए माए, मंदड़े बोल ना बोल। बोल। नी सुन मेरी माए मंदड़े बोल ना बोल। नी सुन मेरी माए मंदड़े बोल ना बोल। नी उतार दिंदे कुल ते दोनों जहान। नी उतार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो किसी भी प्रकार दा भागवत दे उप्पर कपड़ा जां भगवान गी जेह्ड़ा तुसीं वस्त्र अर्पण करना ऐ, ओह् कथा दे विश्राम च करेओ, क्योंकि कथा दे विच फिर विक्षेप हुंदा। ते बड़े ही भाव दे नाल महाराज जी दी वाणी श्रवण करनी। जय श्री राम। हरि ओम। हरि ओम। नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम बाजनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। राधा और कृष्ण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। तू रब चा, तू रब सुच्चा, ते उच्चियां शानां वालेआ, उच्चियां शानां वालेआ। उच्चा, तू रब सुच्चा। ते उच्चियां शानां बालेआ, उच्चियां शानां बालेआ। मैं हां सतगुरु कर्मां दा मारा, मैं हां सतगुरु कर्मां दा मारा, ते तारी तारन वालेआ, उच्चियां शानां वालेआ। तू रब उच्चा, तू रब सुच्चा, उच्चियां शानां वालेआ, उच्चियां शानां वालेआ। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, ते तेरे जेहा कोई ना मैनूं, तेरे जेहा कोई ना मैनूं। जे मेरे विच ऐब ना हुंदे, जे मेरे विच ऐब ना हुंदे, ते तूं बख्शेगा केनूं, तूं बख्शेगा केनूं। तू रब उच्चा, तू रब सुच्चा, उच्चियां शानां वालेआ, उच्चियां शानां वालेआ। दर्द बिछोड़ा मैनूं सतगुरु वाला, दर्द बिछोड़ा मैनूं सतगुरु वाला, ते किन्नूं मैं रो के सनावां, किन्नूं मैं रो के सनावां। सतगुरु मेरा लखां दा वाली, सतगुरु मेरा लखां दा वाली, तो तारी उतारन वालेआ, उच्चियां शानां वालेआ। चल बुल्ले शाह असी ओथे चलिए, चल बुल्ले शाह असी ओथे चलिए, जिथे होवन सारे अन्ने, होवन सारे अन्ने। ना कोई साडी दर्द पछाने, ना कोई साडी पीड़ पछाने, ना कोई सानू मन्ने, ना कोई सानू मन्ने। तू रब उच्चा, तू रब सुच्चा, उच्चियां शानां वालेआ, उच्चियां शानां वालेआ। मैं हां सतगुरु करमां दा मारा, मैं हां सतगुरु कर्मां दा मारा, तारियो तारन वालेआ, उच्चियां शानां वालेआ। दर्द विछोड़ा मैनूं सतगुरु वाला, दर्द विछोड़ा मैनूं सतगुरु वाला, रो रो मारां आकां, रो रो मारां आकां। उच्चे कोठे चढ़ चढ़ वेखां, उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, बिट बिट अखियां झाकां, बिट बिट अखियां झाकां। तू रब सुच्चा, तू रब उच्चा, उच्चियां शानां वालेआ, उच्चियां रहमतां वालेआ। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा, हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम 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 मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं। जय हो। ताड़ी मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी। राधे हरि बोल। फिरनी आं मैं कल्ल मकुल्ली। फिरनी आं मैं कल्ल मकुल्ली। जिसलै कुसै दा भगवान कन्नै प्यार होई जाए, प्रेम, फिर उसी कल्ले रौह्ने दी आदत पेई जंदी। जिसलै कुसै दा कुसै कन्नै प्यार होई जाए ते फिर ओह्दा कल्ले रौह्ने गी दिल करदा। फिर मकुल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गईयां, हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं जय हो। लगदा। गए हो। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से श्री राधे। जय हो। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। अजकल टैलीफोन न, पैह्ले लोक कां डुआंदे। कावां उड्डा हा बनेरे उप्परा, अज्ज फलाने ने औना कि नेईं औना। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाले हौसियां पावां। काग उडावां नाले हौसियां पावां। अंदर बाहर, अंदर बाहर फराटियां बज्जा दियां। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाले हौसियां पावां। भाग लुटावां नाल औसियां पावां। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे जय श्री राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे जय श्री राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे जय श्री राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल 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 राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोविंद राधे। गोविंद राधे। राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। राधा रानी की जय। बस लास्ट समें इ'यै लेहा कीर्तन होआ दा होए। आहा, इ'यां बंदा कीर्तन सुनदा सुनदा रब दे घर जाए। इ'यै मंगना, अंत समें तेरा कीर्तन मिले, तेरा कीर्तन हो। हरि ओम। भागवत कथा सुनान वाले। जदों तेरा अच्छा, तुस सड़ा दे ते नेईं? मेरे हार पवा दे, तुस सड़ा फकोआ दे ते नेईं? हैं? जां खुश होआ दे ओ? जे तुस सड़ा दे ओ ते में खोह्ली ओड़ना। अजकल लोकें गी सड़ने फकोने दी बड़ी आदत ऐ। ठीक ऐ नी? जे ते थुआड़े ढिड्डा च कुछ होआ दा ते में खोह्ली ओड़ना। ते जे सैल लग्गा दा तां पाई रक्खना। दिक्खो, तुस मेरे कोलू बद्ध टौरां कड्ढियै आए दे ओ, आए दे ओ? मेरे कोलू सैल बनियै तुस आए दे ओ, टौरां कड्ढियै आए दे ओ। जरूर जिसलै आए, कोई घैंटा शीशे अग्गें बी खड़ोते होगे ओ, हैं? पर थुआड़े कुसै ने हार निं पाया। ते मी ते मूंह निं शीशे च दिक्खे दा। कैली? भगवान आखदे, "तू अंदरा एह् संसार दिखदा ऐ, अंदर दी सुंदरता मेरा भगवान दिखदा ऐ।" अंदरा सैल बनियै तू, अंदरा साफ होई जा, फिर दिक्ख नजारा। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ। कोई मेरा नाम ते लेइयै दिक्खे, मैं उसी मूल्यवान बनाई ओड़ना। एह् कमाल ओह्दे नां दा, महाराज जी। ओह्दे नां पिच्छे गै सब कुछ होआ दा। कबीर ने आखेआ ना, "मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा।" नेईं ते बड़ा मी र्हान होना कि मेरे जे पापियें बी उन्न स्वीकार कीते दा ऐ। किन्ना दयालु ऐ ओह्। जे मी दिक्खां ते मेरे बिच कोई गुण निं ऐ, पर सचमुच ओह् हैनी कुसै दे अवगुण दिखदा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर बगदा वे दिल मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। जय हो। हरि बोल। हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जय हो। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। श्री राधे, जय हो। बोल। श्री राधे हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज इस कथा गी असें विराम देना ऐ। एह् कथा किस लेई कीती गेई ही कि अज्ज तो कुछ समां पैह्ले साढ़े श्याम लाल जी दा शरीर शांत होई गेआ। इस संसार कन्नै उं'दा नाता टुट्टी गेआ हा। उं'दी आत्मा दी शांति लेई, सदगति लेई, उं'दे पूर्वजें दी सदगति लेई एह् कथा कीती गेई ही। अज्ज एह् कथा विराम दी तरफ जा दी ऐ। और परसों जा दे कुछ लोक गया जी मेरे कन्नै, दो बस्सां जा दियां अपने पितरें दी सदगति लेई। 12 तरीक परसों अगला कार्यक्रम, 12 गी गया जी जा दी अयोध्या, कुरुक्षेत्र, वृंदावन, चित्रकूट, प्रयाग, काशी, इ'नें सारियें जगहें च दो बस्सां जा दियां तीर्थें पर स्नान करने लेई। जेह्ड़ा 25 तरीक बापस आना, ओह् बी तुस तीर्थ यात्रा लाइव दिक्खी सकदे ओ घर। अपने घरें च तुस लाइव दिक्खी सकदे ओ कि महाराज इस मौके केह्ड़ी गंगा च स्नान करा दे न, केह्ड़े मंदर च दर्शन करा दे न। फिर गया जी 3 दिन उत्थे पितरें दा कारज करना। पैह्ले पितरें दा कल्याण होवे ना, ते फिर घर साफ चलदा, स्हेई चलदा। ते जित्थे पितर दोश होवे ना, उत्थे बेबरकती पेई दी रौंह्दी। पितर दोश दियां केह् नशानियां होंदियां न? पितर दोश जि'नें घरें गी लग्गे दा होंदा, उस घरा च कला कलेश निं मुकदी, कला कलेश पेई दी रौंह्दी, शांति निं होंदी। बच्चे मां प्यो दे आखेआ निं लगदे। एह् पितर दोश दियां नशानियां होंदियां। घरा बिच इक ते इक जी रोगी रौह्ना, बमार रौह्ना, एह् पितर दोश ऐ। कारोबार च घाटा पौना, बपार च घाटा पौना, दुकान बंद होई जानी। इत्थूं सिद्धा पितर दोश एह् होंदा कि अपनी जगह बी बिकन लगी पौंदी। जि'नें लोकें दे पितर नरक च होंदे, उ'नें लोकें गी कदें शांति निं मिलदी। तो एह् में छेमीं बारी जा दा गया जी। इक बारी 17 दिन उत्थे कथा कीती ही, उसलै मेरे कन्नै रजौरी दे सुंदरमणि दे लोकें ट्रेन बुक कीती ते कथा करने लेई मिगी लेता हा। फिर दूई बारी हीरानगर दे लोकें, क्योंकि इं'दे पितरें दा कल्याण होग ते फिर इं'दे कोलू देव कार्य होग। एह् में छेमीं बारी जा दा, सिर्फ लोकें दा गै कल्याण करने लेई कि लोकें दे पितरें दा कल्याण होवे। साढ़े शास्त्रें च लिखे दा ना, जिस दिन पुत्तर गया जी जाने दी त्यारी करदा ना, उस दिन कोलू ओह्दे पितर 100 पीढ़ियां स्वर्ग जान लगी पौंदे न और दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसा सपुत्तर जम्मेआ ऐ जेह्ड़ा गया जी आग, सानू पानिया दा घुट्ट पलाया। ते जे अस नेईं कुछ पितरें दा करचै ते फिर ओह् श्राप दिंदे। ते उं'दे सराप इ'यै न कि घर दी बर्बादी होई जंदी, घर खत्म होई जंदे, भ्राएं भ्राएं च निं बनदी, सस्स नूंह् च निं बनदी, प्यो पुत्तरा दी निं बनदी, घरा दे बिच कलह कलेश पेदा रौंह्दा, कारोबार बपार सब कुछ ठप्प होई जंदा। इसी पितर दोश आखदे। इत्थूं सिद्धा कि बच्चें दियां कड़माइयां बी नेईं होंदियां, ब्याह् बी नेईं होंदे। मतलब इ'यां इंसान दा घर जेह्ड़ा ओह् नरक बनी जंदा, पितर दोश दियां नशानियां। जिस कम्मा च जाग उस कम्मा च घाटा पौग। तो इसलेई पैह्ले पितर कार्य, फिर देव कार्य। पितर थुआड़े सुखी होङन ना ते तुसेंगी कदें दुख निं आई सकदा। इत्थूं सिद्धा फिर वंश बी अग्गूं बधना बंद होई जंदा। जित्थै मता पितर दोश होवे, उत्थै वंश लग्गना बंद होई जंदा, वंश बी निं अग्गूं चलदा। जित्थै मता पितर दोश होवे, उत्थै नौजवाना मौतां होन लगी पौंदियां, नौजवाना मौतां होन लगी पौंदियां। इ'यां यकदम पता निं लग्गना, सुत्ते दे सेई जाना, अटैक होई जाना। इसी पितर दोश मता आखदे। अज्ज मता लोकें गी पितर दोश ऐ। इस पितर दोश दी शांति जेह्ड़ी ऐ, ओह् गेआ जी जाइयै होंदी। परमात्मा दा भजन करने कन्नै दूर होंदी। क्यों कि घर गै बर्बाद होई गेआ ते केह् फायदा साढ़ियां कमाइयां करने दा? ते पितर दोश कुसलै लगदा ऐ? जिसलै अस घर गी शुद्ध निं रखदे, जिसलै अस उ'नेंगी भुल्ली जन्ने आं, नास्तिक होई जन्ने आं। जि'नें घरें च होम नेईं होंदा, उ'नेंगी पितर दोश लगदा। जि'नें घरें च श्राद्ध नेईं होंदे, उ'नेंगी पितर दोश लगदा। तो इस करियै में सना दा हा, परसों कोलू 15 दिन लेई में गेआ जी जा दा। मेरे कन्नै दो बस्सां जा दियां न लोकें दा कल्याण करने वास्तै। ते गेआ जी उं'दे पिंड ग्रां, अयोध्या, प्रयाग, तीर्थ। थुआड़े च बी कुसै ने जाना होग ते कल्ला दी ध्याड़ी ऐ, परसों जाना ऐ। दस्सेओ जे कुसै ने जाना होग ते। तो उसदे बाद च 25 गी असें वापस आना। सारे तीर्थ करने न, जिन्ने बी तीर्थ हैन। और में बड़ा घट्ट जेहा कराया रक्खे दा होंदा, क्योंकि में अपनी संगत लेना, अद्धा कराया रक्खे दा होंदा, बड़ा घट्ट, क्योंकि मेरे कन्नै संगत जंदी। एसी बस्सां जा दियां न, बिल्कुल कोई ओह् निं ऐ। तो कल्ला दी ध्याड़ी ऐ बिच, परसों जाना असें, 25 गी वापस आना ऐ। 26 तरीक सतवाह् बेही जाना मकेरियें, पंजाब दे बिच। ओह् बी तुस, एह् कार्यक्रम सारा लाइव चला दा होंदा। जि'यां एह् सना दे हे पंडित जी कि तुस चैनल जोगिंदर शास्त्री लिखगे ओ ते तुस घर बेहियै टीवीएं च दिक्खी सकदे ओ। ते पंजाब महाराज करा दे, हिमाचल करा दे, कुत्थै करा दे, हरिद्वार करा दे। हून एह् यात्रा चलनी ऐ, तुस लाइव दिक्खी सकदे ओ कि महाराज केह्ड़े तीर्थ उप्पर फिरा दे न। ते तुसें गी दिक्खने कन्नै गै पुन्न लब्भी जाना। जित्थै जित्थै तीर्थ, कुतै वृंदावन फिरे दे होना, कुतै अयोध्या, कुतै चित्रकूट, जित्थै भगवान 11 साल रेह् हे, कुतै प्रयाग, जित्थै संगम ऐ। एह् तुस कन्नै कन्नै रोज दिक्खी सकदे ओ। डेली एह् लाइव आवा करना प्रोग्राम, जेह्ड़ा तीर्थें दा प्रोग्राम। क्यों कि उसदे बाद च 26 तरीक सतवाह् बेही जाना पंजाब च मकेरियें, ओह् बी तुस घर बेहियै दिक्खी सकदे ओ। जेह्ड़ा 2 तरीक मुक्कना ऐ ते 3 तरीक ते तुसेंगी पता हर म्हीने दी आश्रम होंदा सत्संग डेरे, हर म्हीने दी 3 तरीक सत्संग होंदा, भंडारा होंदा, दूरा दूरा संगतां आंदियां न, तुस बी आवा करो। औने जाने कन्नै लिंक बनी रौंह्दा। हून तुस मते चिरा बाद बिछड़े दे हे, फिर मिले, औने जाने कन्नै गल्ल बनी दी रौंह्दी। संतें कन्नै बाकफी ऐ, भगवान कन्नै बाकफी होंदी। तां भगवान ने आखे दा, "प्रथम भक्ति संतन कर संगा।" संतें कन्नै जेह्ड़ी बाकफी ऐ, इ'यै परमात्मा कन्नै होंदी। संत जेह्ड़े परमात्मा दे पार्षद होंदे। ओह्दे बाद च फिर साढ़ा 15 अक्तूबर गी बड़ा बड्डा जग पवा दा अखनूर। उत्थै जगशाला बना दियां, मंदर बना दे जगशाला दे। 15 कोलू लेइयै ते 23 अक्तूबर धोड़ी अखनूर दरिया दे कंढे इक बड़ा विशाल जग करन लगा मैं। त्यारी चला दी ऐ, उत्थै कम्म लग्गे दा ऐ। तुस बी कुतै इक दिन उस यज्ञ दे दर्शन करेओ, परिक्रमा करेओ दरिया दे उरले पासे गुड़े पत्तन। उत्थै कुसै ने मिगी जगह दान कीती ऐ, करोड़ें रपें दी जगह जेह्ड़ी दान कीती ऐ। तो एह् त्रीया आश्रम बनन लगा ऐ अखनूर। तो यज्ञ होना बड़ा बड्डा उत्थै, 15 कोला लेइयै 23 धोड़ी बड़ा विशाल जग होना। कन्नै परिक्रमा करेओ, कन्नै भगवान दे दर्शन करेओ, मैटाडोर लेइयै आएओ, कन्नै दरिया दे दर्शन करेओ चंद्रभागा दे। इ'यै लेई जगहें जाने कन्नै बंदे दे पाप धुचदे, यज्ञ दे दर्शन करने कन्नै। तो 15 अक्तूबर कोला लेइयै 23 अक्तूबर सिद्धा उत्थै विशाल जग होआ दा, ओह् जरूर दिक्खेओ, परिक्रमा करेओ, भगवान दे दर्शन करेओ। होई सकग ते बिच हवना च बी बौह्यो इक दो दिन। एह् मौका बार-बार थोड़े लगदा। टैम होग ते बिच हवना च बी बौह्यो, किन्ना अद्धा घैंटा लगदा तुसें उत्थै पुजदे। बिच हवना च बी बवो, भामें इक दिन गै बवो, हाजरी लग्गी जंदी। एह् भगवान दे घर घड़ी जेह्ड़ी ऐ, एह् लग्गी दी कम्म औनी। तो 23 तरीक को जग मुक्की जाना ऐ, फिर साढ़ा 25 तरीक सतवाह् बेही जाना ऐ। एह् बीरपुरा दे कोल तकार ग्रां, कालू चक्का दे उप्पर। मैं चाहना कि तुस घरें दिक्खो, औन होवे ते अच्छी गल्ल ऐ, पर औन होवे ते ओह् ते बड़ा पुन्न ऐ, पर नेईं ते तुस अपने घर बेहियै दिक्खी सकदे ओ कि महाराज दा प्रोग्राम कुत्थै चला दा, केह् होआ दा ऐ, कुत्थै महाराज तीरथ करा दे न, सब कुछ ओह्दा पुन्न तुसेंगी लभदे रौह्ना। ते परसों कोलू जेह्ड़ी यात्रा ऐ, एह् बी लाइव चलनी ऐ, तुस लाइव दिक्खा करेओ। कुतै गंगा स्नान कांशी होआ दे, कुतै अयोध्या होआ दे, कुतै वृंदावन होआ दे। ते परसों जानी ऐ शामी गड्डी, दो गड्डियां जानियां न। जिन कुसै ने जाना होग, ओह् कल्ला दी ध्याड़ी ऐ, दस्सी ओड़ेओ। कुसै दी इच्छा होवे, अपने पितरें दा कोई कारज करना होवे, अपने पितरें दी सदगति लेई, क्योंकि पितर दोश खत्म गै गेआ जी जाइयै होंदा, इ'यां पितर दोश खत्म नहीं होंदा। इ'यां चट्टियां अस थाएं थाएं भरदे रौह्ने आं, ओह्दा कोई फायदा नहीं। पैह्ले उं'दी गति कराओ, थुआढ़ा घर साफ सुथरा होई जाग, थुआढ़ा घर शांति होग ते थुआढ़े मन च शांति होग। जे थुआढ़े घर शांति नहीं ते मन च नहीं होई सकदी। ते महाराज कन्नै जाइयै अपने हत्थें पिंड करो, पूरी विधि कन्नै पितरें गी लेओ घरा, उत्थै जाइयै उं'दा कारज करो। जेह्ड़ा संतें कन्नै जाना, ओह्दा कुछ होर गै फल होंदा। तो हून समां बी मता होआ दा, तो मैं पैह्ले सनाया कि कथा साढ़े श्याम लाल हुंदी आत्मा दी शांति लेई कीती गेई। होर बी जेह्ड़े उं'दे कोई पूर्वज गुजरे दे न, उं'दी आत्मा गी बी शांति मिले। ते भगवान ने बाकासुर मारेआ, अघासुर मारेआ, काली नाग नत्थेआ, प्रलंबासुर मारेआ। फिर भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई, गोपियें दी मनोकामना पूरी कीती। धेनुकासुर मारेआ, फिर भगवान मथुरा आई। मैं 5-7 मिनट च कथा समाप्त करनी ऐ, टैम होआ दा। फिर भगवान मथुरा आनियै कुबलिया पीड़ा हत्थी मारेआ, धनुष तोड़ेआ ते कंस मारेआ। कंस गी मारने दे बाद च फिर भगवान ने अपने पिता गी जेला चों बाहर कड्ढेआ, माता पिता गी, जेह्ड़े जेला अंदर डक्के दे हे। कंस दे पिता उग्रसेन गी बाहर कड्ढेआ ते उसी राज देई ओड़ेआ, अपने नाने गी राज देई ओड़ेआ। फिर भगवान पढ़ने वास्ते उज्जैन चली गे, स्कूल चली गे पढ़ने वास्ते। चौंठें दिनें गी भगवान ने सारी विद्या पढ़ी ओड़ी। जिसलै विद्या पढ़ी ते भगवान गुरु गी आखा दे, "गुरु जी, मैं थुआड़े कोल विद्या पढ़ी ऐ, हुन दक्षिणा केह् देआं?" गुरु आखा दे, "मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना, मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना।" भगवान आखा दे, "जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं देओ, इन्ने धोड़ी फल नहीं थ्होंदा।" जिन्ने धोड़ी बंदा ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देवे, उसी फल नहीं लभदा। जि'यां अज्ज तुसें सारें मिगी दक्षिणा देनी ऐ, ते जे दक्षिणा नहीं दित्ती ते तुसें फल नहीं लब्भना, क्योंकि फल जेह्ड़ा ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ। इन्ने धोड़ी फल जेह्ड़ा ओह् ब्राह्मण कोल रौंह्दा ऐ, जिन्ने धोड़ी ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देओ। जिसलै ब्राह्मण गी दक्षिणा देओ, फिर फल जेह्ड़ा ओह् जजमान कोल जंदा ऐ। तो इ'यै गल्ल भगवान असेंगी सना दे, भई दक्षिणा जरूर देनी। भगवान आखा दे, "मैं दक्षिणा केह् देआं तुसेंगी?" गुरु आखा दे, "महाराज, मैं दक्षिणा लैंदा गै नेईं, क्यों कि मैं ते पढ़ाना मेरा कर्म ऐ, मैं ब्राह्मण आं।" उ'न्नै आखेआ कि थुआड़ा धर्म ऐ पढ़ाना, पर मेरा धर्म ऐ दक्षिणा देना, क्योंकि मैं थुआड़े कोलू पढ़ाई कीती ऐ, थुआड़े कोलू विद्या लेई ऐ। जि'यां हुन कुछ मातां भागवत सुने दा हा, जि'नें स्यानियां ने कोई कपड़ा भागवत गी खट्टा दियां, लास्ट दिन भागवत बी खटदे लोक, कोई वस्त्र, क्योंकि भगवान ने कोई दक्षिणा। तो इ'यां गै भगवान बी आखा दे, "मैं दक्षिणा केह् देआं?" ते गुरु माता कोल बैठी दी ही, उ'न्न आखा दी ही, "पता ऐ," भगवान आखन लगी, "कृष्ण, जे तू दक्षिणा देनी ऐ ते मिगी एह् दे कि अज्ज तू 4 साल पैह्ले मेरा पुत्तर समुंदरा च डुब्बियै मरी गेआ हा, ओह् मिगी जींदा वापस लेआई दे।" पता ऐ भगवान एह् दक्षिणा च मंगेआ गुरु माता ने। तो फिर भगवान 4 साल पैह्ले दा मरे दा पुत्तर जींदा करियै लेआंदा, गुरु माता गी दित्ता ते दक्षिणा पूरी कीती। फिर भगवान पढ़ियै घर आए मथुरा। जि'यां पढ़ियै आए, जरासंध ने घेर लेआ मथुरा गी, कंस दे सौह्रे ने। 17 बारी भगवान ने उसी र्हाया जरासंध गी। 18वीं बारी भगवान जरासंध कोलों युद्ध छोड़ियै नट्ठे ते भगवान ने मथुरा छोड़ियै ते द्वारका डेरा लाई लेआ। कुत्थै? फिर भगवान द्वारकाधीश बनी। जिन्ना चिर वृंदावन मथुरा च भगवान ने लीला कीती, द'ऊं बाह्में कन्नै कीती, ते जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् च'ऊं बाह्में कन्नै कीती। भगवान ने दस्सेआ कि नारायण बी मी आं ते कृष्ण बी मी आं, फर्क निं ऐ। जेह्ड़ी गोकुल वृंदावन दी लीला, ओह् द'ऊं बाह्में कन्नै, जेह्ड़ी द्वारका लीला, ओह् च'ऊं बाह्में कन्नै। उत्थै नारायण बनी गे भगवान। भगवान ने फिर रातों रात सारे ब्रजवासी चुक्के, मथुरा दे लोक चुक्के ते द्वारका समुंदर दे विच सुन्ने दे महल त्यार करी ओड़े, उत्थै लेई गे। आले दुआले समुंदर दे विच द्वारका, कैली के दुश्मन बड़े होई गेदे हे भगवान दे। भगवान दे दुश्मन बड़े होई गेदे हे, इस करियै भगवान ने सोचेआ कुतै मेरी एबसेंटी च एह् कुतै लोकें गी निं मारन, इस करियै भगवान द्वारका चली गे, सुन्ने दी द्वारका बनाई, रातों रात बनी गेई, ओह्दे च सारे मथुरा दे लोक चुक्कियै बसाए। तो आखदे फिर भगवान ने 16,108 ब्याह कीता। 16,108 भगवान ने ब्याह कीता। फिर भगवान, पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता, रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। दूआ ब्याह भगवान ने जामावंती कन्नै कीता। एह् जेह्ड़ी जामावंती गुफा ऐ, उसलै भारत खंड हे, इक्को खंड हे। तीसरा ब्याह भगवान ने सत्यभामा कन्नै कीता। चौथा ब्याह भगवान ने जमुना कन्नै कीता। पंजमा ब्याह भगवान ने मित्रविंदा कन्नै कीता। छेमा ब्याह भगवान ने सत्या कन्नै कीता। सतमां ब्याह भगवान ने नग्नजीत कन्नै कीता। इ'यां भगवान ने अट्ठ ब्याह कीते दे हे, ओह्दे बाद च 16,100 ब्याह कट्ठा कीता। भौमासुर इक राक्षस, उन्न 16,100 कुड़ी जेला च डक्की दी ही। जबरदस्ती लोकें दियां कुड़ियां चुक्की लैंदा हा ते डकदा हा। ते भगवान ने उ'नें कुड़ियें गी मुक्त कीता। भगवान ने आखेआ, "जाओ, में तुसेंगी मुक्त करी ओड़ेआ अपने अपने घरें।" ओह् कुड़ियां आखन लगियां, "भगवान, असेंगी साल साल होई गेआ घरा बाहर आए दे, सानू कु'न ब्याहग? साढ़ा हून कु'न साढ़े कन्नै शादी करग? अस आत्महत्या करियै मरन लगियां।" भगवान ने सोचेआ जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी ते मिगी कलंक लग्गी जाना मेरे होंदे। भगवान ने आखेआ, "जाओ, जे तुसेंगी कोई निं ब्याहग ते मी ब्याही लैङ।" ओह् 16,100 कु'न हे? वेदें दे श्रुतियां हां, वेदें दे मंत्र हे। भगवान कन्नै ब्याह कीता उ'नें श्रुतियें। तो आखदे उस समें 16,108 ब्याह करियै फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराया। कंस मारेआ, जरासंध गी मरवाया, शिशुपाल गी मारेआ, फिर पांडवें दा विनाश करवाया। पांडवें गी मरवाने दे बाद च फिर भगवान इक दिन द्वारका दे विच पांडवें दे कन्नै होइयै कौरवें पांडवें दा युद्ध कराया, जेह्दे कन्नै कौरवें गी मरवाया, पांडवें दा साथ दित्ता भगवान ने। जेह्ड़े रैंह्दे खैंह्दे हे, ओह् महाभारत युद्ध च मरवाई ओड़े। भगवान दा अवतार किस लेई होंदा? पापियें गी खत्म करने लेई। फिर भगवान इक दिन इ'यां द्वारका च बैठे दे हे ते अपने पुत्तरें गी शिक्षा देआ दे हे। जेह्ड़े भगवान दे पुत्तर हे ना, उ'नेंगी शिक्षा देआ दे हे। भगवान आखा दे, "बच्चू, इक संतें दा कदें अपमान निं करना। जेह्ड़े लोक संतें दा अपमान करदे न, उं'दी रक्षा," भगवान आखा दे, "मेरे कोलू बी निं होंदी, ना उं'दी रक्षा कोई देवी देवता करदा, ना देवी देवता उं'दी रक्षा करदे ते ना मी रक्षा करना, जेह्ड़े संतें दा अपमान करदे।" ते भगवान अपने पुत्तरें गी आखा दे, "बच्चू, कुसै संत दा अपमान निं करेओ।" ते भगवान समझा दे हे, जेह्ड़े भगवान दे पुत्तर हे ना, मुंडी ख'ल्ल करियै हस्सी जा दे। इ'यां सोचा दे, इ'यां पिता साढ़ा रोज संत, संत, संत करदा रौंह्दा। जिसलै भगवान ने दिक्खेआ कि कथा निं सुना दे मेरी, एह् मेरी कथा दा मजाक करा दे न, भगवान ने आखेआ, "हो, हून इं'दा विनाश होने उप्पर आई गेआ।" क्योंकि जिसलै बंदा सत्संग दी कदर निं करे, कथा दी कदर निं करे, ते ओह्दा विनाश होना गै होना। कोई भगवान दी गै माया हा। भगवान ने उस्सै मौके इक दिन भगवान दे पुत्तर सारे गे, अग्गें 11 रिशी बैठे दे, साधु बैठे दे, माला जप्पा दे। इन्ने धड़ी भगवान दे पुत्तरें केह् कीता, जेह्ड़ा भगवान दा इक पुत्तर है ना, संभ जामावंती चूं, उसी साड़ी पुआई, परांदा लाया, जनानियें आह्ले कपड़े पुआए ते पुट्ठी कड़ाही ढिड्डा पर ब'न्नी। ते संतें कोल गे, आखन लगे, "महात्मा जी, इस स्त्री बिचों मुड़ा होग जां कुड़ी होग, पुत्तर होग जां कन्या होग?" साधु हे बड़े पहुंचे दे दुर्वासा ऋषि जी हट्टे। उ'नें आखेआ, "ओ भगवान दे पुत्तर होइये ते मजाक संतें दा, पुत्तर भगवान दे ते मजाक संतें दा।" उ'नें गुस्सा चढ़ेआ, उ'नें आखेआ, "जाओ, एह्दे पेट च ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी पूरे यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" सराप लग्गी गेआ संतें दा। हून ओह्दे बिच भगवान बी औंदे हे, भगवान बी यादव हे। जिसलै बापस आए ते बापस आनियै सारे बुड्ढें गी सनाया। उग्रसेन राजा बैठे दा हा, वसुदेव बैठे दे हे, सारे बच्चें सनाया, "इ'यां इ'यां सराप लग्गी ऐ।" ओह् आखन लगे, "कोई गल्ल निं, तुस इ'यां करो कि इसी चूरा चूरा करियै ना कड़ाही गी लोहे दा, मूली कंडा करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ो, फिर असें मरना निं।" संतें दा सराप थोड़े निष्फल जंदा। उस्सै समें चूरा चूरा करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ेआ। ओह् एरा जम्मी गेइयां कंढे कंढे। एरा जम्मियै भगवान ने सोचेआ, इ'नें समझाना चाहिदा हा बच्चें गी, एह् बी शाबाश देआ दे, इस करियै हून इं'दा बी विनाश होने पर आई गे। क्योंकि भगवान दा कोई अपना निं ऐ, भगवान दा ओह् ऐ जेह्ड़ा भगवान दा भजन करदा ऐ, भगवान दा अपना कोई निं। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां निं आइयां। तैनूं साडियां यादां निं आइयां। ओ कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। हरि बोल। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। ओए किते आ कमली देआ साइयां, कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। किते आ कमली देआ साइयां। ओ कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां। कदे आ वड़ बेह्ड़े, ओ आ, वड़ बेह्ड़े। जय हो। श्री राधे जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बुरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बुरी वाले साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। ओ कदी आ बड़ वेड़ियो आ, बड़ वेड़ियो। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। कदी आ बड़ वेड़ियो आ, बड़ वेड़ियो। श्री राधे, जय हो, हरि बोल। जय हो। श्री राधे, हरि बोल। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। ए ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। तू ना सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। ओ कदी आ बड़ वेड़ियो आ, बड़ वेड़ियो। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। ओ कदी आ बड़ वेड़ियो आ, बड़ वेड़ियो। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। आओ, 2 मिनट दी कथा रेही ऐ, मैं हुन कथा गी विराम देन लगा। एह् कथा कु'न सुनी? संतें दे श्राप कन्नै कृष्ण दा बी पूरा परिवार जेह्ड़ा ओह् खत्म होई गेआ। अपना परिवार बी अपने सामने मरवाई ओड़ेआ। राजे परीक्षित ने कथा सुनी। कुसले? जिसले उसी ब्राह्मणें दा श्राप लग्गी गेआ कि अज्ज तू सत्तें दिनें तू मरी जाना, अज्ज तू सत्तें दिनें तू मरी जाना। ते राजे परीक्षित ने सोचेआ, मरना सवारी लैं अपना। ते उसले राजे ने 7 दिन कथा सुनी सुखदेव भगवान कोल, गंगा दे किनारे, शुक्रताल, बट वृक्ष दे ख'ल्ल बेहियै। हून राजे ने मरना हा सप्प लड़ियै। सप्प लड़ने दा श्राप दित्ते दा हा, तेरी मौत सप्पा कन्नै होग। उस्सै समें राजा कथा सुना दा, 88,000 साधु दुआले बैठे, बिच राजा बैठे। राजे दे पुत्तरा ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, सपाही खलैरी ओड़े कि मी अपने प्यो गी मरन नहीं देना, मी अपने पिता गी नहीं मरन देना। सप्प ते बड़ा बड्डा होंदा, कीड़ी बी अग्गें नहीं जान देनी। पर दिक्खो मौत कि'यां जंदी ऐ भाई, मौत कि'यां बड़ी ऐ। उस दिन कीड़ी बी राजे गी मिली नेईं सकदी। ते अज्ज में पिता गी मरन नेईं देना। कथा चला दी ऐ, सुखदेव कथा सना दे, राजा सुना दा। दुआले जि'यां तुस बैठे दे ओ, इ'यां लोक बैठे दे। सप्प आई गेआ डंग मारने वास्तै। उस सप्पा दा नांऽ हा तक्षक नाग, सप्पें दा राजा। ओह् इच्छाधारी नाग, इच्छाधारी नाग जेह्ड़ा होंदा, ओह् कोई बी रूप बनाई लैंदा। उन्न बंदे दा रूप बनाया ते डंग मारना। रस्ते बिच कुलदीप आंह्गर लेखा इक ब्राह्मण मिली गेआ, पोथी हत्था च फड़ी दी। तक्षक नाग ने ब्राह्मण गी मत्था टेकेआ, "पंडित जी प्रणाम ऐ।" पंडित ने आशीर्वाद दित्ता। "कुत्थै जा दे?" पंडित आखला, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ ते मी फांडा करियै राजे गी जींदा करी ओड़ना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, मी सप्पें दा राजा आं, मेरा डंग लग्गे दा अज्ज धोड़ी कोई जींदा निं होआ।" ते उन्नै आखेआ, "मी ब्राह्मण आं, मेरा बी मंत्र अज्ज धोड़ी निष्फल निं गेआ, क्योंकि मी मंत्र सिद्ध कीते दा ऐ।" दौनें दी बैह्स होई गेई। तक्षक नाग ने सोचेआ, जे इन्नै राजा जींदा करी ओड़ेआ, जे मी राजे गी नेईं लड़ेआ ते मी मरी जाना। तक्षक नाग आखा दा, "पंडित जी, चलो हून दिखचै थुआड़े मंत्र च शक्ति बद्ध ऐ जां मेरे च शक्ति बद्ध ऐ।" इक पेड़ हे इ'यै लेआ। तक्षक नाग आखला, "में डंग मार लगा इसी सप्प बनियै, ते मेरा डंग लगदे पेड़ सुक्कियै सुआह् होई जाना। ते जे तू अपने मंत्र कन्नै फिर पेड़ हरा करी ओड़ें, ते फिर भी सोचें कि तू मरे दा बंदा जींदा करी सकना।" उन्नै आखेआ, "चल।" पंता ने भी पोथी कड्ढी लेई। जिसलै तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया, पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सड़ियै सुआह् होई। इन्ना जैह्र ऐ। जैह्र अग्ग गै होंदी, अग्गा गी गै जैह्र आखदे। फूकी ओड़दा जिसलै बंदे दे शरीर गी। जिसलै ओह् सड़ी गेआ पेड़, उन्नै आखेआ, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित होरें दो बारी मुन मुन कीता, पेड़ फिर हरा। जिसलै पेड़ हरा होई गेआ ते सप्प डरी गेआ। सप्प सोचन लगा, "एह् ब्राह्मण बड़ा खतरनाक ऐ, इन्नै राजे गी जींदे करी ओड़ना, ते सराप जे राजा निं मरेआ ते सप्प मरी जाग।" ते हून अपने मरने दा बंदोबस्त ते सारे करदे। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, तुसें केह् लैना राजे गी जींदे करियै? ओह्दी ते आयु खत्म होई गेदी ऐ।" उन्नै आखेआ, "में ओह्दे पुत्तरा कोलू 2.5 मन सुन्ना लैना।" तक्षक नाग ने आखेआ, "तू 2.5 मन सुन्ना ओह्दे पुत्तरा कोलू लैना, में 5 मन सुन्ना दिन्ना ते बापस चली जा।" पंडित जी आखला, "भाई, मी ते दक्षिणा कन्नै मतलब ऐ, तू बद्ध दे ते तेरा कम्म कराई ओड़ना।" सप्पें गी पता होंदा धन कुत्थै ऐ, उत्थै खड्डेआ कड्ढेआ ते हेठा गागरां निकलियां सुन्ने दे मोह्‌रे दियां। सप्पें गी सारा पता होंदा। उस्सा मौके ओह् सप्प लेआ सुन्ना ते पंडित गेआ चली। तक्षक नाग ने सोचेआ, "हून कि'यां अंदर जां, अंदर ते कीड़ी बी निं जान देआ दे।" तक्षक नाग ने केह् कीता, 200 इच्छाधारी सप्प बुलाए। इच्छाधारी नाग ओह् होंदे जेह्ड़े कोई बी रूप बनाई लैंदे, बंदे बी बनी जंदे, सब कुछ बनी जंदे। राजा हा सप्पें दा ओह्। 200 इच्छाधारी नाग बुलाए, उ'नेंगी साधुएं आह्ले कपड़े पुआए, साधु बनाए। आपूं कीड़ा बनेआ। कीड़ा बनियै ते इ'यां साधुएं दो दो फुल्ल फड़े दे हे ते कथा च जा दे हे। इ'यां तुस फुल्ल लेइयै कथा च औंदे ओ, इ'यां दो दो फुल्ल फड़े दे हे साधुएं ते कथा च आवा दे। ओह् साधु निं ही, ओह् सारे सप्प साधु बने। जिसलै कथा च आए ओह् ते उ'नेंगी रोकी ओड़ेआ सपाहियें। उ'नें आखेआ, "अज्ज राजे गी कोई निं मिली सकदा, अज्ज आर्डर ऐ ओह्दे मुंडे दा।" उ'नें आखेआ कि अस तपोवना चों साधु आए आं, 12 सालें बाह्र राजे गी भेंट देन आए आं ते तुस सानूं जान निं देआ दे। उ'नें आखेआ, "थुआड़ी भेंट अस राजे कोल पजाई ओड़ने आं, पर तुस निं मिली सकदे।" भेंट केह् हे? फुल्ल, फुल्लें दे हार। फुल्ला बिच बैठे दा हा मौत, कीड़ा बनी। ओह् जेह्ड़ा सप्प हा ना, ओह् कीड़ा बनियै फुल्ला च बेही गेदा। उ'नें सोचेआ, फुल्ला कन्नै थोड़े मरन लगा ऐ। उ'नें आखेआ, "थुआड़ी भेंट पजाई।" उ'नें सारे साधुएं दो-दो फुल्ल दित्ते। पैह्रेदार खड़ोते दे रेही गे, सपाही खड़ोते दे रेही गे, ते मौत जेह्ड़ी ओह् राजे दी गोदी च जाई पुज्जी। जिसलै ओह् फुल्ल राजे कोल धरे अग्गें स्टेज उप्पर, उत्थै राजा बेहियै कथा सुना दा हा। सपाही पिच्छे खड़ोते दे रेही गे, फुल्ला बिच्चों इक सप्प निकलेआ। उन्न सप्पा दा रूप बनाया, राजे गी डंग मारेआ ते राजा बैकुंठ लोक गी चली गेआ। कीर्तन सुना दा हा ना, कथा सुना दा हा ना, शरीर उत्थै रेही गेआ, आत्मा जेह्ड़ी ओह् भगवान दे घर चली गेई, मुक्त होई गेआ राजा। जिसलै सारे पता लग्गा राजा मरी गेआ, राजा मरी गेआ, राजे गी सप्प लड़ी गेआ, आखदे रिशियें मुनियें राजे दा शरीर गंगा बिच परवाही ओड़ेआ, गंगा च विसर्जन करी ओड़ेआ। सुखदेव मुनि स्टेज उप्परा उतरे ते जंगल दी तरफ चली गे। जिन्ने रिशी मुनि कथा सुना दे हे, ओह् अपने अपने घरें चली गे। जि'यां हून तुसें घरें चली जाना, तो राजे गी मोक्ष मिली गेआ, भगवान दे चरणें च जगह मिली गेई। इस करियै मैं प्रार्थना करंग कि हे भगवान, एह् जेह्ड़ी 7 रोज कथा होई ऐ, एह्दे कन्नै सारें दा भला करेआं, पूरी बस्ती दा भला करेआं, पूरे इलाके दा भला करेआं। जिस जिस भावना कन्नै कोई तेरे दरबार आया, जिन्न तेरे दरबार च कोई पैसा चाढ़ेआ, कोई अन्न दी मुट्ठ चाढ़ी ऐ, परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। क्यों कि तू विराजमान आ, भागवत कलयुग विच विराजमान भगवान ऐ। जो भी कामना लिए कोई आए दा, परमात्मा उंदी कामना पूरी करेआं। और स्वर्गीय श्री श्यामलाल दी आत्मा गी परमात्मा दे चरणें च स्थान मिले। और भी जेह्ड़े उंदे कोई माता पिता बजुर्ग न, इस भागवत कथा दे निमित्त जेह्ड़ी उ'नें सारें दी सदगति होई जाए, उ'नें आत्मा दी शांति मिले। तो बड़ा अच्छा एह् सतवाह होया, बड़ी श्रद्धा कन्नै उंदी धर्म पत्नी बचनो देवी और उंदे सपुत्र विक्की, राहुल, उंदी बहू रानी, उंदियां बेटियां सोनिया, ममता, सारे बड़ी श्रद्धा कन्नै, बड़े चाऽ कन्नै इस कारज गी कीता कि साढ़ा पिता दी आत्मा गी शांति मिले। इ'यै पुत्तरें दा धर्म होंदा भाई। पुत्तर इस करियै गै मंगे जंदे ते जींदे सेवा करन ते मोए दे जेह्ड़ा उंदी करनी करन। तो बड़े अच्छे तरीके कन्नै कथा होई ऐ। तो मैं सारें दा भला मंगूं भगवान कोलूं। ते हून मैं अपनी बाणी गी इत्थै विराम, क्यों कथा इत्थै समाप्त ऐ। हून आरती होनी ऐ, आरती दे बाद फिर तुसें सारे लंगर भंडारा खाइयै जाना ऐ। आओ इक भजन गाई लैने आं, फिर ओह्दे बाद त्यार करो। ओ नी मैं कमली श्याम दी। ओ नी मैं कमली। दिक्खो, स्वर्गीय श्यामलाल दी बदौलत थुआड़े सारें दे दर्शन होई। हैं? ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। श्री राधे, जय हो। हरि बोल। धारा वाले ने मैनू कमली कीता। धारा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ने सानू कमली कीता। धारा वाले ने सानू कमली कीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, भुल गई, भुल गई। मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली शाम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। हरि बोल, जय हो। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओए आ शामा मैनू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। ओए आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल श्री राधे। जय हो। हरि बोल। श्री राधे। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। ओ मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओए आ शामा मैनू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। ओए शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। जे शामा तुसी आप नी आना। जे शामा तुसी आप नी आना। साडी पींग किस कम दी? मैं कमल शाम दी कमली, मैं कमली, मैं कमल शाम दी कमली, मैं कमली। मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो। ਓ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਰਾਧਾ ਵਾਲੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਮਲੀ ਕੀਤਾ। ਭੁੱਲ ਗਏ ਸਹੁਰੇ ਪੇਕੇ ਨੀ ਓਏ। ਭੁੱਲ ਗਏ ਸਹੁਰੇ ਪੇਕੇ ਨੀ ਓਏ। ਆ ਸ਼ਾਮਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਸ਼ਾਮਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਮੈਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਆ ਮੋਹਿਨਾ ਸਾਨੂੰ ਗਲ ਨਾਲ ਲਾ ਲੈ। ਓਏ ਉੱਜੜੀ ਨੂੰ ਕੋਈ ਨਾ ਵੇਖੇ, ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ। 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 श्री राधे। हरि बोल। श्री राधे। जय हो। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, जय हो। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ, ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ ਨੀ ਸਾਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ ਨੀ ਸਾਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। जय हो। श्री राधे हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਨੱਚਿਆ ਬਥੇਰਾ। ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਨੱਚਿਆ ਬਥੇਰਾ। ਫਿਰ ਵੀ ਨਾ ਕੋਈ ਬਣਿਆ ਮੇਰਾ। ਫਿਰ ਵੀ ਨਾ ਕੋਈ ਬਣਿਆ ਮੇਰਾ। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ, जय हो। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ, ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਯਾਰ ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਯਾਰ ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਯਾਰ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। ਹੁਣ ਮੈਂ ਕਿਸੇ ਕੋਲੋਂ ਨਹੀਂ ਡਰਨਾ। ਹੁਣ ਮੈਂ ਕਿਸੇ ਕੋਲੋਂ ਨਹੀਂ ਡਰਨਾ। ਜੋ ਮਨ ਚਾਹੇ ਉਹੀਓ ਮੈਂ ਕਰਨਾ। ਜੋ ਮਨ ਚਾਹੇ ਸੋਈਓ ਮੈਂ ਕਰਨਾ। ਮੇਰਾ ਹਾਰਾਂ, जय हो। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ, ਮੇਰਾ ਹਾਰਾਂ ਵਾਲਾ ਯਾਰ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੇਰਾ ਮੁਰਲੀ ਵਾਲਾ ਯਾਰ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ, ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। श्री राधे। जय हो। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के। पैरां दे विच घुंघरू बन्न੍ह के। ओए अपने श्याम दी जोगन बन के। अपने श्याम दी जोगन बन के। नी मैं नच नच, नी मैं नच नच, नी मैं नच नच मनाना सोहना यार। अज्ज मैनू नच लैण दे। नी मैं नचना श्याम दे नाल, अज्ज मैनू नच लैण दे। मैं आह प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। मैं गुड़ प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। प्रीत लानी बड़ी सौखी ਏ। सांवरे दे नाल। नभानी बड़ी औखी ਏ। सांवरे दे नाल। नी मैं नचना, नी मैं नचना, जय हो। नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे, नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। श्री राधे। हरि बोल। दुनिया दे विच मैं नचिया बथेरा। दुनिया दे विच मैं नचिया बथेरा। फिर भी ना कोई बनिया मेरा। फिर भी ना कोई बनिया मेरा। मेरा मुरली, मेरा मुरली, मेरा मुरली वाला यार। अज्ज मैनू नच लैण दे, मेरा दियां उस दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। ओए अक्खां ला लियां उस दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। नी मैं आह प्रीतां ला लियां सांवरे दे नाल। प्रीत लानी बड़ी सौखी ਏ। सांवरे दे नाल। नभानी बड़ी औखी ਏ। सांवरे दे नाल। नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे, नी मैं नचना श्याम दे नाल। अज्ज मैनू नच लैण दे। श्री राधे, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सारे अपनी अपनी जगह खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। सारे खड़े होई जाओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंजर वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरतारी। ओम जय राधा कृष्ण हरि। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुम को मैं तुम ते। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे स्वामी, सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा स्वामी, कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता च पिता त्वमेव। त्वमेव बंधु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे। गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं प्रदेहि। ज्ञानं देहि। नारायण नमोऽस्तु ते, नारायण नमोऽस्तु ते, नारायण नमोऽस्तु ते। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। हून तुसें जै जोरियै बोलनी। कैली के जेह्ड़े असें देवी देवता सद्दे दे हे, 7 दिन होई गेआ, उ'नेंगी अस विदा करन लगे आं। उ'नें तुसें आशीर्वाद देइयै जाना। जे अस उ'नेंगी विदा निं करचै ते फिर सानूं रोज पूजा करने पौनी साल भर। इस करी उं'दी विदाई करनी ऐ असें, तुसें जै कन्नै करनी ते तुसें आशीर्वाद देना उ'नें। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बावे आली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर। तो सारे लंगर खाइयै जाना, सारी संगत लेई।